ताऊ, लिया ना मसाला? अरे, ल्याऊं सूं। ना बस की है तो अपना टाल कर दिया कर काम पे। आ गया नू ये। ले। ले। तड़के टाल कर दिए, ठेकेदार नाटै है, बूढ़ा माणस नै ना राख्या करे। तू मेरे पै चित ना बणन लाग रहा हो, करण लाग रहा हूँ। ताऊ, हाथ जोड़ूं, तू टाल कर दे। ठेकेदार नाटै था ना, बोल्या बूढ़ा माणस नै ना राखै, पड़ गया तो कौन देगा जिम्मेवारी? तू मिस्त्री है। हाँ। ठेकेदार के करेगा? यो पड़ेगा काम सै, आस्ते आस्ते चलेगा। ताऊ, या दिहाड़ी ले जा, आगे ताई ए मन्या देख, ये हाथ जोड़ूं, ठीक सै? मेरा यार दवाई दुई लेणी है, इनमें काम चालै? मैं दो दिन पाछे फेर बुला लूंगा, नीचे का काम आओगा जद। ठीक सै। ठीक सै। हाँ, इब जाओ, तन्नै मैं दिहाड़ी दे दी आज की मन्नै, जाओ। देख पड़ेगा। म्हारे सिर होगा तू। कोन्या हूँ तेरे सिर। जाता हूँ। चाचा, क्या हो गया? किमे ना बेटा। तेरी तो तबीयत सी ढीली लागै, एक बार आड़े बैठो। चक्कर सा आ गया था। फिर ताऊ घरां रहो और। घर न रहे बेटा, काम तो ना चालै। किमे तो दवाई खत्म हो रही मेरी, और किमे छोरी की सीधा कोथली पहुंचाणी। वो ठाडे आदमी सैं, जिसा उनका हिसाब का तो देणा पड़ेगा मन्नै। फिर चाचा, अपणा ब्योंत ए दे दो, उन्नै नू कोन दिखै मेरा बाबू बीमार सै, कित तै सीधा कोथली का इंतजाम करेगा? बेटा, इब करणा तो मन्नै ही पड़ेगा। मेरे के कोई छोरा है कि लो कमा के ल्या दे। इब नू नै दवाइयां का खर्चा, नू नै छोरी की देखभाल करनी, मैं दिहाड़ी ना करूंगा तो कित तै करूंगा? ताऊ, तन्नै बुढ़ापा की पेंशन मिलण लाग रही, दवाई का खर्चा तो उन तै निमट जा, अर उनकै तो लागी आग लागै सै, ठाडा घर भरया है रुपया तै। उसनै तो अपणे आप नू देखणा चाहिए, अक ले मेरे बाबू कै किमे सहारा लगा दूं। बेटा, देखणी चाहिए, फिर ठाडे आदमी की सोचै है ये चीज, इब तो करणा ही पड़ेगा। ठाडे आदमी तो ना सोचै, पर खुद की छोरी तो सोच ले। और बेटा, ये पिलसण में मेरा क्या गुजारा हो? दवाइयां का खर्चा, चाय चीनी का खर्चा चल रहा है उसमें तो। तू कद आई थी बेटा? बस मैं भी तो जांगी सासरै, कई दिन हो गए मन्नै भी डटी नै। वो ठीक ठाक सैं ना सारे? चाचा, मेरे सासरिये तो ठीक सैं, थारी छोरी का परिवार ठीक ना लाग्या मन्नै, घणे लोभी सैं वे। मैं तो उड़ै रहूं हूँ, मन्नै तो बेरा सारी बातां का। तो बेटा ब्याह दी, और उसकी किमे शिकायत भी ना आई सै, ठीक रहवै सब। चल चाचा, तन्नै दवाई दवा दूं और घर नै छोड़ दूं। और तू किमे काम जाणदी होगी, मैं चल्या जाऊंगा। किमे ना, काम पाछे निपटा लूंगी। अपणी देही तो देख ले क्यूकर। मैं न्यू कहूँ, आगै नै हो ले। तो आड़ै तो आराम तै बोल ले, नू तो देख लो कि मैं कित बोलण लाग रहा हूँ, बस स्टैंड के ऊपर बेइज्जती करण लाग रहे। इसमें बेइज्जती आली के बात है? बेइज्जती तो तन्नै मेरी उड़ै करा दी। मन्नै क्यां की बेइज्जती करवा दी? उड़ै बालण छोरे तै के बतलावै थी तू पंकज तै? तो ब्याह में बोल भी लिया करै आदमी तै, नू थोड़ी नू होया करै। और तो वो पा के बोलण नै। मैं नू कहूँ टाडो मन्नै, मत ना जुलूस कढवाओ, सब देखण लाग रहे हैं। के बात है, इतनी शर्म इब आवै है, उड़ै ना आई। तो मन्नै के कर दिया इसा? कम से कम ल्याणी थी घर नै तो फेरे तो जाण देते, के सोचेंगे वे मेरे बारे में? हाँ, उस छोरी के फेरे तै पहले है ना, तू 70 यार बनाए पावै उड़ै। मन्नै कित नै यार बनाए, यो इल्जाम मेरे ऊपर मत ना लगाओ। मैं न्यू कहूँ फालतू ना बोलै कुछ ना। सै बेलखणी ताई, के करूँ इसका? मन्नै इसा कुछ ना करया है, बेइज्जती मत ना करो मेरी अड़ै। अच्छा, बेइज्जती वो मैं करण लाग रहा हूँ। डट। तो घर में जाके कुछ ना कर, जाके मेरे कैसा हो तू? कैसा हो तू, हाँ? कदे शर्म आंदी लुगाई नै? तो तमने शर्म आवा है और सबके बीच में मारण लाग रहे। इब कित गई थारी शर्म फेर? कहूँ, चुप हो जा, तब बोल नहीं, जान तै मार दूंगा। जेल काटूंगा, वो बढ़िया है। इससे बढ़िया तो जान तै मार ए द्यो इस जुलूस तै तो। ये बैग नै ठा ल्यो, मतना जुलूस काढो ओड़ै। जुलूस तो तन्नै कढवा राख्या है मेरा। तो मन्नै के कर दिया इसा? ताई रोशनी गलती तो बता दो एक मेरी। नहीं, ताई रोशनी के कहण लाग रही थी? मन्नै कुछ ना कही, बोलूं भी कोना के उड़ै ब्याह में किसे गेल्यां। तन्नै अपणे घर की चुगली करी, उसका आगे मन्नै खूब बेरा है। चुगली ना करी, उस बैग नै ठा ल्यो। हाँ, बैग नै मैं बताऊंगा तन्नै, तू सुधर कोनी। मन्नै ले जाण की टाल कर दिया करो। वैसे टाल कर दे सी, कोई जरूरत ना है। मैं ना जाऊं। हाँ तो मत जाइए, के शान करे, जाओ तो। माँ। शालू, ठीक सै के? ठीक सै, तू सुना, बैठ जा। हाँ, किसी सुनावे माँ, के गर्मी पड़ै है, मारा गई पे तो राम। एकली आई है के? और के गाँव आया था मेरे गेल, गेली आणिया कुण है उस झुंड में? माँ बेटे की महाभारत पूरी ना होती, वो तो सवेरे पहले ड्यूटी पर जा लिया, बोला चली जाइए, मन्नै ना बेरा। के करूं, तेरा बाप जिया करता, रिश्ता ऐसा ही देख्या, भुगतणे पड़ रहे सै। वो तो चल्या गया ही धरती पे तै, ये कुकरम मन्नै देखणे पड़ रहे सै। ए माँ, तेरा जमाई तो ठीक सै, पर मेरी सासू कोन्या मरती, अर वा नहीं मरेगी, इतना नू ही रखेगी। फिर तू मार दे, दे दे घेटी में गूठा, कलेश कट्टै। जी तो घणा ए करै है, फिर के करूं? मन्नै नू बेरा है, उस घर में उसका हलाए पत्ता हालै है, जै उन्नै मार दूंगी ना, सब तै पहले ढूंढ तै मन्नै काढेंगे। हाँ, न्यू क्यूकर काढ दें? थाने में खुड़का दूंगी फोन, हांडैगी घिसती फिर। थाने में तो पाछै खुड़काइए तू फोन, पहले ना अगले नै जो कही सै ना, वा सुन ले। के कह दी? भेजै कोना थी आड़ै, तू तो भीड़ पड़ी है ना, 3 महीने हो गए मन्नै नू कहंदे नै। अरी माँ, 1 साल हो गया घरां जाए, जा लेण दे। आड़ै काम कुण करेगा? आड़ै काम कुण करेगा? डांगरां नै कुण देखेगा? मेरी सेवा कुण करेगा? अरे, जब रींड पड़ी है ना, तो फट कह दिया, काम छोड़, मैं आपे कर लूंगी, जा तेरा घरां जाया। क्यां की रींड पड़गी? हैं, के जरूरत पड़गी उसनै इब? गाड़ी कढ़वा सै उसका लाल। फिर कढ़वा लेगा। मन्नै कौन सा पतरा दिखवाणा है? अगर मैं पतरा दिखवाऊंगी जब वो गाड़ी कढ़वावैगा। तेरे पतरे की जरूरत कोना माँ उननै। पतरा तो वो आपै घणे स्याणे हैं, आपै दिखवावेंगे। उननै तो तेरे रुपये की जरूरत है। झोली में घालेंगे जब वो गाड़ी खरीदी जागी। हाय, रुपये मांगै सै, पर दूंगी कित तै? और ना दूंगी तो तेरी छाती भर देंगे। करणा तो पड़ेगा किमे ना किमे। रुपये भी तो थोड़े कोन्या। नू कहण लाग रही थी, बोल्या, जब गाड़ी कढ़वावै सै भाई, नाम करवावेगा, कोई ढंग की कढ़वाइए, चार आदमी देखें, अक देख रै, फलाणे के सासरे तै या गाड़ी आई सै। मैं तो कल बैठी बैठी सुणे गई, अरे तड़के भेज दी। कितने रुपये, नू तो बता दे। अरे माँ, बढ़िया गाड़ी कढ़वावैगा तो 17-18 लाख का के लागणा। 17-18 लाख? जीजी, करणा पड़ेगा इंतजाम, यो तो करणा के पड़ेगा। या बहू के काम आवैगी, जा रही थी अपणे घर नै। रहण दे माँ, इसनै तो सदा म्हारी माटी कुटवाई। तन्नै या इसे घर में ब्याह दिया छोरा, हैं? ब्याह में कि सबकी जो चिथड़े आए थे ना, वे ले दी। कोई सा नहीं था तन के लगा ले। फिर या तो इन्नै करवाई ना ढंग की, कोई आवभगत इन्नै करी ना उड़ै जावड़े की, कुछ भी तो कोन्या करया। इतना तो डोब्या सै मेरा भाई, सरकारी लाग रह्या सै, चाहे बेचारा डी ग्रुप में लाग रह्या हो, हैं? सरकारी बटेऊ कित मिलै सै, इन्नै नंगड़ां नै मिल गया, अर कदर जमा नी करी इन्नै शुरू दिन तै। ए चल, इसका तो जो हो गया, हो गया। वही बात सै, पल्ला या पकड़ रही थी। पर ईब है ना, नू बता तू, तेरे ब्याह में के करया था? जापे में के देवां ये? कुछ ना देवां ये, ठीक है, हथेली पर धर रहे हैं सबके, मैं सबके मैं कढ़वाऊंगी। ईब देखती जा, रपिये तो मैं तन्नै दिवा के मानूंगी। यो ना देगा तो इसके घर नै भेजूंगी इसनै, या काढ़ के ल्यावैगी उड़ै तै। अरे माँ, धन तो घणा है इसकै, भाई थोड़ी सै, इसका बाप भी एक अर इसका बाप का या एक। घणा है धंधा भरया वो डैण तै, अर आदत तै मजबूर हो रहे हैं, नू कर दे, हाय हम तो गरीब हाँ, बेरा है, स्यामी आले मांगण आगे, अर देख ली मरेगा उस दिन किसी संस्था नै दान करके जागा सब किमे। हाँ। असली है वो। दान करण तै पहला इसनै, इसकी छोरी नै इसके घरां ही बैठा दूंगी, ठीक? कुछ कर भाई माँ, देख, घणा दिन नहीं है, 2 दिन का टाइम। जब तू भी तो ली दी मेरे धोरै एक कस है, हैं? मन्नै बता दी, तड़कै सांझ नै जांगी, इतना रुपया का इंतजाम करवा दिए, हैं कड़ै वे? लेण जा रहा था, घरां गई थी, दोबारा फिर भेजणी पड़ेगी रुपया, तो के इसका बाप दे के जा। मामा का ब्याह बताओ, थोड़े भेज दी के, नाटै थी तू, कोना भेजूं। ए रविंद्र भी नू बोल्या, कोई बात कोनी है, पर जितने दिन की कही थी ना, उस तै फालतू दिन लावै है, मान बिगाड़ पड़े तो सै। खुद ले सै। पहले तो सर पर बैठा लेंगे, फिर रोंगे माँ बेटा। चाल, चा की घूंट प्या दे मन्नै। चल, रोटी भी खवाऊंगी। बहना का आप कर लेगी, तन्नै भी। कर लिया, करमां में जो धरी थी, बस मन्नै देख रख्या, मन्नै ही करना सारा सबके मैं। के मजाल इस लुगाई की जुबान चुप हो जाओ तो। मैं तो चुपे सूं। मैं कहूँ फालतू ना बोल। हाँ, तोड़ दे, बढ़िया तरियां तोड़ दे इन्नै। हैं? क्यां ती ऊट मटीला ठा रख्या तुमने? क्यां ती भिड़ते हो? अरे शर्म कर ल्यो, हरामजादो। बाजार में भी लड़ाई करता है, हम समझा ले इसने। हाँ, तो तेरे कारनामे इसे हैं। क्या कर दिया मन्ने? देख, इब्बे भी डरने लग रही बिना काम। मारे क्या नाम का सै? तो मैं तेरे सामने बोलने लग रही है, कसर कर लगी। तेरी जबान ना डटती के, हैं? अक रैपटे ले जागी तू। तो माँ, ब्याह भी पूरा ना होण दिया, बीच में ही ठा ल्याया मन्नै। बीच में ठाणे के तू फेरा पे बैठी थी। अरे निमट गया था काम, फेरे फेरे होए जावे, अपना घर नी संभालना। आड़ै मैं अपनी देही तुड़ाई जाऊं के? काम कौन करे, तेरी माँ का लोग? हाँ, थाम भी मन्नै ही सुणा ल्यो फिर। बस इब अपणे पचड़ा नै रोक द्यो। अर बात सुण ले रे, छोरी आ रही सै शालू, अर बटेऊ लेता होगा गाड्डी गुड्डी, वो 18-19 लाख रुपये चाहिए सै, उनका इंतजाम कर दे, तड़कै सांझ नै जाएगी। कितने माँ? 18-19 लाख? तन्नै बेरा है, 20,000 रुपये मेरी तनख्वाह सारी है, गेली सी मेरा ब्याह भी करया था, वो ए कर्जा ना उतरया है, इतने रुपये कित तै ल्याऊंगा मैं? कित तै ल्याऊंगा, मन्नै के बेरा। इस पर नए नए खर्चे ला दे तू, हैं? इसके पर सारी तनख्वाह इसके महक काट दे, इब या ल्याओगी। तो वही तो कहण लाग रहा। कौन से खर्चे कर दिए माँ? ये ब्याह में एक धोतणी लेके दे दी, इस पर भी रोणा पड़ रहा है। ना, आगल्यां का तो तू किम्मे कोन्या लेके गई होगी, है ना? लेण जोगी तो छोड़ी ए कोन्या, ब्याह तो खत्म हो जाण था, जब तो देते आगले। बकवास करण की जरूरत ना है, ठीक? म्हारे सिर पर मतना बैठै है। अर बात सुण ले, तेरे बाप धोरै फोन कर दे, अगर 18-19 लाख का इंतजाम कर देगा, अर अपणे घर नै जा। मेरा बाप कित तै ल्याके देगा? 18-19 लाख तो उसने ब्याह में भी ना लगाए। सारी जाणू हूँ मैं, ठीक है? वो दाबे बैठा है, कुंडली मार के बैठा है नाग, समझ में आई? अर आड़ै तै ना उल्टी हो ले, अर रपिये लेके ना आओगी घर में। तो गाड़ी लेके आओ तो तेरे छोरी जमाई लेके आवैं हैं, तो मेरे बाप धोरै मैं रुपये क्यों लेके आऊंगी? फिर? अगर इनका ब्योंत ना है तो टाल कर देंगे, जरूरी इनने। के है? क्यों टाल कर देगी बेबे? मेरा बाप कित तै ल्याके देगा? काल नै थाम तो मेरे नै के मांग ल्योगे, कर्ज ल्याके देगा। इस बात का कोई ठेका ना है। तो उन्होंने कहा ना खर्चे कित तै होंगे, इब्बे तन्नै 20,000 रुपये खराब कर दिए ब्याह में, वो कित तै आगे थे? इतने ना खराब करे हैं फिर। ना। तू खुद ना ले आया अपने कपड़े। मैं गई थी ब्याह में, फिर लिया तो एक पैंट बुशर्ट जो पहर के गया था, उस समार्या सै यो तो। तेरे इतने 70 तीळ बदली होंगी, उनका खर्चा कौन ठावै था, हैं? सारे तनख्वाह में का महक लिकड़ जाएगी, फिर जबान लड़ाओगी खड़ी होकर ना आड़ै। अरे इब एक काम कर, आज शाम नै जा तेरे बाप धोरै, अर रुपये लेके घरां बड़िए। नू के देखै है कटर कटर, हैं? तो ठीक। कोई के ठीक है, के ठीक है? तो तेरी ठीक भी कई हाण में लिकड़ी है। कल उड़ै रही थी तू, इब ब्याह में बैठी है के? ठीक है, करूँ हूँ फिर फोन जाके ना। करूँ हूँ, डग जा। कह दिए उसने, पक्के देणे हैं रुपये। ये देणे हैं, ना देणे हैं। कहते न्यू कहते फोन पर नाट गया। फोन कर दे भाई। ए माँ, के बताऊं, जीणा हराम कर दिया इसने। ब्याह में के ले गया, कदे रैली काढ दी मेरी, कदे किसे छोरे गेली बतलावै, कदे किसे गेली इंस्टा पर रील बनाण लाग रही, कदे किसी लुगाई धोरै बतलाण लाग रही। भाई, आजकल ये फोन इसे आ रहे हैं, के तो फोटो खींचेंगे, के वे रील बनाओगे, इस समय बड़े रहे हैं, काम धंधा अपनी इसी तिसी करा गया। मैं तो तेरी गलती मानूं, तन्नै फोन क्यां ती दिया था इसती बड़माती? ए माँ, फोन तो न्यू दिया था कि किमे काम आ जाओगा, मन्नै के बेरा था इसका नाजायज फायदा ठाओगी। कोई ना, खोस के धरूंगा फोन नै भी। इब तो रहण दे, इन्हां के बाप धोरै फोन कर लेण दे, रुपये आण दे, ठीक? पाछै देखां के करणा है, कदे इब्बे लाग जाना, फोन दे, फोन दे। तेरा भी हिसाब किताब इसा ए सै। इसने समझा दे, मैं झाम तार दूंगा, ये बस कोई हरकत करी तो इसने। हाँ, मैं ए समझाऊंगी, मेरी लुगाई लागै सै या, तेरी के मन लागती, मैं ए समझाए जाऊंगी। सरा नीच। राम राम। राम राम देवर। ठीक सो भाभी? मैं तो ठीक सूं, तू बता, क्यूकर उड़ै उड़ै हांडै है? उड़ै उड़ै कित हांडां थे, बस थारे दर्शन हो गए, कति गंगा नहाए हो गए हम तो। थम भी ना देवर, सारी हाण मजाक के मूड में रह जाओ। के करूं भाभी, अपना रिश्ता ऐसा हो गया, एक नाते तो भाभी लागै है अर एक नाते तो साली। ठीक सै देवर, घणे हंसी मजाक ना करया कर, तेरा भाई छोला घणा है। अर जाण दे मन्नै इब, मेरी भाण तै बात करूंगी। ओहो, भाण तै के बात करेगी, भाण के बटेऊ तै बात कर लिया कर कोई, यहाँ तो आओगी अर जाओगी, न्यू कोनी कोई दो मीठे बोल भी बोल लेवे। रहण दे, इसे मीठे बोल बोलूंगी तन्नै तो। जा इब। वो तो काम के है, वो तो बता दे। भई मेरी भाण सौ ढाल के बतलावांगे, तेरे तै एक काम बताऊंगी के मैं? ओहो, के बेरा मेरी चुगली काट दे थाम उड़ै। हाँ, न्यू ए समझ ले। हमने तो यो काम ना, तेरी चुगली करांगे। अब मैं तो न्यू कहूँ, एक काम करना, बदला मार ले मेरे भाई के। तेरे तै मैं ले आऊँ और उस तै मेरे भाई के घाल दूँ। तू तो इसा भुंडा है, अर तेरा भाई मेरे तै घणा ही प्यार करे है। ले भाई, ले दे के इक्के साली है, उस गेली मजाक कर दूं, वा बुरा मान जावै है। मजाक ना करता तू, तू तो सीधा चिड़िया नै पिंजरे में फंसाण की कोशिश करे, पर मैं फंसूं कोन्या। ए भाभी, मैं तो घणे दाणे गेरूं हूँ, चुगके है ना उड़े जावै सै, तेरे जाल में फंसदी है ना या तो। तो इन दाण्यां नै अपणा संभाल कर धर, ठीक सै, अर कोई और आवै ना, उसके आगे गेरिए। ओहो, मन तो थारे पै आ रहा, और किन्ने क्यों देखूंगा मैं? मन तो के बेरा किस किस पै आ जा, जरूरी थोड़ी कि उस्से गेल्यां ब्याह रचावेगा। अपणा घर बसा ले, सही कहूँ हूँ, ना तो उजड़ते देर ना लागे। एक काम और बता दूँ हूँ, जाके तेली भाण नै पो दिए, नहीं म्हारे घर में आग लाग जाएगी बिना काम। भीतर है, बतला ले जाके। एक बार बता दूं ना, दोबारा तो इसे मजाक करे कोन्या। और मैं तो सोच रही थी, अक ले इबे जाके पहला सूट साटां की तो पाछे बात करूंगी। देख, सॉरी, बस राजी। ठीक सै, जा इबे। सूट साट, सूट किसे? तो अपने पीहर तै आई थी मैं, और उसके भी दो सूट बांध दिए मेरी माँ ने, मखा ले दे दूं मेरी भाण तै। अच्छा, तो मेरी पैंट बुशर्ट ना दी? क्यों, तू थोड़ा कमावे है? अपने कमा और पैर। ओहो, कमाऊं तो गाय, फिर अगला बटेऊ तो सूं। बेरा ना भाई, छोरे गेल दुभात क्यों है? छोरे तो 10-10 सूट दे देंगे, छोरी के एक लोवर भी ना देवें। सुनीता है? कौन है? ए, मैं सूं तमन्ना। तमन्ना, आजा। राम राम बेबे। राम राम। कई दिन में आई? आए, घरां जा रही थी, तू तो आवे कोन्या। आए, मन्ने तो टेम ही ना लागता। नू बता, तू घर नै जा रही थी, सारे ठीक ठाक है ना घर में? हाँ बेबे, म्हारे घर में तो सारे ठीक सैं, तू बता। मैं तो ठीक सूं। नू बता, बाबू कान जाके आई थी एक बार, ठीक ठाक है ना? क्योंकि 2-3 दिन हो गए, मेरी बाबू गेला बात ना हुई है। बेबे, तेरे बाबू की तो बिरान माटी हो रही है। क्यों, इसा के हो गया? और के, मैं तो गली में तै जाण लाग रही थी, जब बेरा पाट्या, उड़े चक्कर आण नै हो रहे थे, पड़ जावे अर घणा करड़ा बीमार हो रहा है। तू तो बेरा लेण की भी कोन्या, फोन ना मिला सके तो अपने घरां तो जाए, एक बार संभाल आ बाबू ने। बेबे, तन्ने अच्छी तरह बेरा है कि किसे का है, मिलाण भी ना लेके जाते, छोड़ण की तो बहुत दूर की बात है। और फोन तो बाबू भी तो कर सके है, कम से कम बता तो सके है कि मेरी तबीयत खराब है। हाय, तो तन्ने तो नू बेरा होना चाहिए, मेरा बाबू तो दुखी रहे है, कौन है सहारा उसका? कोई भी कोन्या। बाबू उड़ा बीमार है और इन्ने नोट भावे हैं। और नू थोड़ी होवे, अगला भी बीमार है तो ये फेट आवे, जाके अपने बाबू का सहारा बन। जाऊंगी एक दो दिन में, क्योंकि इनने ना 18 लाख रुपये मांग लिए, पर मेरी ननदोई ना गाड़ी लेन जावे है, तो उनने मांगे हैं। अरे मेरी सासू मेरा लट दे दिया खामखा का कि तू जा अपना बाप धोरे रुपये लेके आ। अरे ब्याह में गई थी मैं, मेरा मामसरे की छोरी का ब्याह था, उड़े तै ना बड़दंग बजा के लेके आया, इतनी बेइज्जती करके ले आया, कोई हद ना। ये तो बावले हो रहे हैं, तन्ने कही कोन्या, अक दवाइयां के तो रुपये भी ना होते, 18 लाख कितना करके देगा ये? बेबे, या बात मैंने कही थी, अक मेरा बाप तो दिहाड़ी मजदूरी करके ना अपना पेट पाल रहा है, 18 लाख रुपये कड़े तै ल्याके दे देगा? फिर इनने तो इब कह दी ना कि जा अपने घर ने और लेके आ। बेबे, यो तो तेरे बाबू का गोली खाण आला काम हो जाएगा। उसने नू ना, ना, चुप क्यां तै करे? और ऊंची बोल। कूट ली म्हारे घर की माटी, कर ली बेइज्जती, अर या के प्रधानमंत्री लाग रही म्हारे सर पे। जीजी, कौन सी बेइज्जती कर दी? इब राजी खुशी भी ना पूछ सकती के या घर न गई थी, तो या बताण लाग रही तेरी बाबू की तबीयत खराब है। इसने तो किम्मे बताया है, तन्ने तो सब किम्मे बता दिया। आ रही है छोरी, इतने लाख ले जाएगी, है? शर्म ना अपने घर की उड़ान तने। इसकी बाहण हूँ, मेरे तै राजी खुशी के तो बतलावेगी। तो इसकी माँ का जाम रही तू, इसी बाहणां का गाम बसा है, और मेरा माथा मत ना लगा, अपना घर चली जा। घर ना आए, घरां चली जा अपना भाभी। ना मैं करूँ तेरी सासू धोरे फोन। सबेरे पहले लिकड़ लेंगी लोगां के घर उजड़वाण खातर। कर ले बेबे मेरी सासू धोरे फोन, के मैं भुंडी बतलाऊं थी? के रा नहीं छूट रही म्हारे घर, तू आवे क्यों? जवाब नहीं चाहते। मन्ने बेरा थम किसे हो, ठीक है? तू किसी सै, हांडे है। चल। जीजी, नू बेइज्जती करया करेगी, घर ना आए कर। दिखे है, कान के नीचे बजा दिया ना, कई घंटे चीं चीं करेगा। चुगली तो छोड़ तू, काम की बात तो सुणन तो तरसेगी। कोई ना जीजी, थारा भाई भी पीटे है, थम भी पीट ल्यो, के फर्क पड़े है? पर घर ना आए मेहमान का ना न्यू अनादर ना करया करते। तू तो हो रही है चीकना घड़ा, तेरा कति फर्क ना पड़ता भाई किमे कहे, मैं किमे कहूँ, मेरी माँ किमे कहे। पर एक बात बताऊं, जो तेरे तै कही है ना, अमल कर ले, बदल के या गाभेर अपना घरां चली जा, ना तो मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। तो जीजी, मेरे बाबू की तबीयत खराब हो रही है, कड़े तै देगा इतना? चुगली करते हैं तो तेरा किते नहीं आग लागदी, बहाने बनावे सै। इसी तबीयत खराब थी तो अपनी छोरी ने उड़ै रखा रे, क्यों म्हारी छाती पर छड़ा छोड़ दी तू? दो टाइम कचर कचर खाणा चाहिए, धड़ी पक्का मैं लिकड़ जा तू। अपना बाप याद ना आंदा तने। बाबू की तबीयत खराब हो रही है, पर मेरे तै एक बार बताना भी जरूरी ना समझा। पर मैं रपिये किस मुंह तै मांगण जाऊं और कड़े तै ल्याके देगा वो आदमी? इनने थोड़ी बहुत भी शर्म ना आती। राम राम चाचा। राम राम बेटा, आजा बैठ जा। ठीक सो? हाँ, ठीक सूं मैं तो। और दवाई पानी किसी की चल रही है? दवाई पानी तो बेटा जीवांगे इतना चल रहेंगे। लिया हूँ दिहाड़ी जुड़ी करके नून नून तो। और कद आई तू? मैं तो कल ए आई थी चाचा, पर बात इसी सै, ना धरी जा ना ठाई जा। इसी के बात होगी? तेरे सासरिये तो ठीक सैं सारे? हाँ चाचा, सारे ठीक सैं। फिर मैं सुनीता अर कै जाके आई थी। अच्छा, ठीक ठाक सै वे भी? राजी है ना सुनीता? ठीक तो के है, बिरान माटी कर राखी है उसकी। बिरान माटी कर राखी? हाँ, मैं बताणा तो ना चाहती, पर के करूँ, मजबूर हूँ मैं भी, मन्नै बताणी पड़ेगी। चाचा, उसनै जाके लियाओ, ना तो वे उसनै जान तै मार देंगे। लियाऊं जाके, और उसनै बावली नै ना कदे कोई बेरा पूछ्या है, ना विचार, कदे बेरा भी आया तो राजी खुशी हो बाबू माँ, कदे चिंता करे। तो वा डरै है, ना बता सकती चाचा वा, अर बताण नै भी क्यूकर होवै, फोन वा कर सकती कोन्या, और उसकै तो उठती बैठती कै थप्पड़ मारै हैं, कति भीतर बांध के राखै सैं उसनै। अर मैं गई, मेरे धक्के मार दिए। तेरे भी धक्के मार दिए? मेरे तै तो उसनै जब नू बताई है, अक बेबे, ना तो मन्नै ढंग तै राखते, और सबतै बड़ी बात, वो बताऊंगी, के करूं, नू कहैं अक इसके बाप नै कह दिए, 18 लाख रुपया का इंतजाम कर देगा। 18 लाख का? कित तै करूंगा हे माँ? मन्नै तो उस तै कही थी, मखा तेरे बाप धोरै तो दवाई खाणे के रुपये कोन्या, वो तो मुश्किल तै अपणा गुजारा कर रहा है, थमनै 18 लाख रुपये ल्याके कित तै दे देगा? मन्नै तो बड्डे घर में नू ब्याही थी वा छोरी, अक ले मैं तो दुख पाए रहा सूं, कम से कम या छोरी तो सुखी रहेगी। और वो कहा करें ना, जिसकी छोरी सुखी, उसका जन्म सुखी। मन्नै के बेरा उसके गेल्यां या बीत री सै। या तो है चाचा, वा मेरे तै बतावै थी, जब भी उसकी आंख भर आई। अर हम तो आपस की बात कर रहे थे, उसकी नणद आकै चोले से मारण लागी, न्यू कहवै थी, के चुगली करो थम दोनों बैठ के नै। अर वे तो न्यू भी कहैं थे, जै 18 लाख रुपया का इंतजाम हो गया तो ठीक सै, ना तो उसनै अपणी जान देणी पड़ेगी। जान देणी पड़ेगी? और जी मैं मेरी बेटी खातर सब किमे कर सकूं ना, तो इतना कमजोर भी ना हूं। जब मेरी छोरी पै किमे बात आ गई, उसकै किमे हो गया, तो साबत कुणबे कै आग ला दूंगा उनकै। वा तो बस नाम नाम की करोड़पति घर में ब्याही गई, उसकी जिंदगी तो नौकरां तै भी बदतर कर राखी है, पैरां नीचे रौंदे हैं उसनै। तन्नै अच्छा करया बेटा, मेरे तै बता दी। इब तो बड़ी सांझ सी भी होंदी आवै है, किमे साधन ना मिलेगा। सवेरे जाऊंगा मैं जरूर। देख लियो चाचा, अर पहलां तो उसका सासरा ही इसा था, इब उसकी छोरी भी आके घरां बैठ गई। उसकी नणद भी उस पै अत्याचार करै उस पै, थोड़ा सा भी रहम ना खाते, अक ले उसमें भी जान है। कोई बात ना बेटा, आज की रात और दुख पा लेगी वा बेचारी। सवेरा होंदे ए चल्या जाऊं। ठीक सै चाचा। ठीक सै बेटा। हाँ, देख मैं निर्भाग किसा, तू आई, तेरे तै किमे चाह पाणी भी नहीं प्या सकता। कोई बात कोना, मैं चाह पाणी ल्याऊं बेटा? ना ना चाचा, दुखी ना हो, मैं चाह पाणी पीण थोड़ी आई हूँ, मेरा भी यो अपणा ही घर है, जी करेगा जब भी आ जाऊंगी। ठीक सै बेटा। बाकी मेरा भी काळजा पाट्या था जब उन्नै मेरे तै सारी बात बताई। मेरे हाथ में कुछ कोना चाचा, मैं कुछ ना कर सकती। कोई ना बेटा, तू क्यों हाथ जोड़ै है? इब मैं जीऊं हूँ, मरया ना हूँ। सवेरे पहुँच लूंगा, दिन उठ्या ए लिकड़ेगा मेरा। ध्यान रखियो। हाँ, ठीक सै। मैं तो नू राजी हो रहा था, अक मेरी छोरी इतनी खुशी है उस घर में, सब क्याहें के ठाठ। मन्नै के बेरा कसाइयां नै नू दुखी कर राखी। हे भगवान, जै सुणता हो ना, तो किसे नै गरीब बणावै, तो उसतै छोरी कदे मतना दिए, और जै छोरी दे, तो उसतै धन इतना दे दिए, कम तै कम उस छोरी नै सुख तै पाळ सकै, अच्छे घर में ब्याह सकै। आज तो घणे हो गए, सिर दुखण लग गया, ये सोणा पड़ा गया आज। मैसेज किसका आ गया फोन में? वो आगे, रोटी ला दूं? रोटी। तू आड़े है बे? तो मैं कित जाऊँ? तन्ने के कही थी, तेरे बाप धोरै जा, पीसे लेके आ। तमने अच्छी तरियां बेरा है अक बाबू धोरै इतने रुपये कोन्या पड़े, वो खुद बीमार पड़्या है। अरे तो फिर मरया तो ना है ना, बीमार ही होगा। चाहो कि वो मर जा? अम्मा, हम ही तो न्यू चाहवां। अगर तमने रुपये देणे तो तम ल्या के दे दो ना। देख, मेरे क्यों गोड़ां लाठी लगा रखी तमने? तेज ना बोलै, तन्ने खूब बेरा है, बेबे ने 2 दिन हो गए आड़े बैठी है, उसका घर का काम भी खुंड रहा है, उसकी बेइज्जती भी होण रही है। मेरे बाप ने बेच द्यूं के जाके ने? अक मैं खुद गिरवी धर आऊं किते अपने आप ने। बस धर सही, हमने चाहिए पीसे, अच्छा तेरे बाप ने मार आ, लेकिन पीसे लेके आ तू। मैं तो कोना जाऊं अपने घर ने। क्यों? किस मुंह तै जाऊं मैं? इस मुंह तै जा। बीमारी की तो पूछण जोगे कोना था, रुपयां खातर थारै आग लाग रही, सारा कौन बहका है, अरे, पी ल्याऊं मैं जाके ने। बूढ़ा किम्मे ना होवे, फंड कर रहा है। जब बीमार हो तो काम किस तरह कर ले दिहाड़ी मजदूरी आले? दिहाड़ी मजदूरी तो करेगा, पेट पालना है अगले ने। जे दुनिया में एकला पेटे पालना रहता ना, तो टींगरी जामनी जरूरी थी के? चलो जाम दी थी, फिर ब्याहनी जरूरी थी? या बात तो थारे पे भी लागू होवे है। इसका मतलब थारी 18 लाख रुपये देण की गुदड़ी ना थी, तो थारी ने भी ना जामते ना। के करण री है? मेरी भाण के बारे में आडी टेढ़ी बोलण री। जान ते मार दूंगा, के चाहवै तू? मुंह बता दे ना। ये तो साफ साफ बता रही है, मामी ने कोई मतलब ना है, जो काम कही है वो पूरा होना चाहिए बस, नहीं तो बस चल रो और चाहे हंस, कोई मतलब ना है मन्ने इस बात तै। तो मैं कित तै रुपये ल्या के दे दूं? तेरे बाप के धोरै तै। पीछे लाग रहे हो, तम तो समझण की कोशिश करो ना। तेरे बाप भी तो बाप लगता होगा वो। मेरा कुछ ना लगता, मेरा मन्ने दुश्मन दिखै इब, करम फोड़ दिए मेरे। करम थारे कोना, करम तो मेरे फोड़ राखे हैं मेरे बाप ने, जो इस घर में ब्याह दी। अच्छा, वो झोपड़ी में लिकड़ के आड़े महलां में आगे, आड़े करम फूट रहे हैं। हाँ? आड़े करम फूट रहे हैं। आड़े करम फूट रहे हैं। हाँ? बोल ना। क्या जाओ? क्या जाओ तू? हाँ? मैं पागल कोनी, ये पागल। हाँ? जान तै मारूंगा रांड ने। खड़ी हो। माँ इसके मेरे नाल है, ना सिर पे बिठाओ इसने। नाश कर दिया इसने मेरा। खींच के ने। क्या दिमाग लग रहा है इसका? रुपये ना लेण गई है, आरती उतारो इसकी। अरे मैं अपने आप बात करूंगी, हाथ ठाणा जरूरी है तन्ने? 2 दिन हो गए, बात ना करी तन्ने। हाँ, रुपया कही थी ना, अक छोरी आ रही घर ने। ना रुपया बनते, जिस झुपड़े में रहण लग रहा है, उसने गिरवी धर देगा ना, बेच देगा, पर रुपये तो हमने चाहिए, ना इन्ने लखणा जोगी है तू। माँ, वो एक कोटड़े में रहवे है, उसके 18 लाख रुपये कौन दे देगा? और फिर बेच भी देगा तो वो कित जाओगा? बुढ़ापा में तो इतनी खराब माटी ना करो। माँ, हाथ जोड़ूं थारे आगे, कोनी बनते मेरे बाबू पे इतने रुपये। ढूंढ तो पूरे नहीं होंदे ना, तो एक काम करा, किडनी बेच देगा, आपके हार्ट बेच देगा, हमने कोई मतलब ना है। हाँ, तो शरीर का के काम है? कुत्ते भी ना खाते इसने तो, ठीक है, चैनिया में जागा, बेच देगा के मांग, अरे रुपये दे देगा पर, समझ में आई ना? तो इसने तो कम मारे हैं, मैं तेरा बहुत बुरा हाल कर दूंगी। हाँ, टेटवा भींच दे ना इसका, हर रांड आड़े कट जाएगी। रोटी खा ले तू। खाण दे यार रोटी। बेलखनी। मार दी भूख। कड़ा तरीकी। इससे बढ़िया तो मन्ने मार ए द्यो। इब बाबू धोरे भी मैं किस मुंह तै जाऊं, वो खुद बीमार पड़े है। इतनी खराब माटी होण तै अच्छा ना खुद नै खत्म कर ल्यूं मैं, भतेरी जी ली। पर बाबू धोरे तो मैं भी ना जाऊं। अगर मैं चली गई, मन्ने बता दी ये बात कि इतनी दुखी करे है मन्ने, तो वो तो जीते जी मर जाएगा। माए, उजड़ गए, उजड़ गए ढूंढ। के सोची है इसने, के दुख था आड़े इसने? मन्ने तो बेटी की तरियां राखी सै या। भाई भाभी तो मिलण आई थी, मन्ने के बेरा था। तेरे सासरिया धोरे कर दिया के तन्ने फोन, आ जाएंगे वे भी। जो होनी थी वा तो होगी। के हो गया मेरी बेटी के? बेरा ना जी, के है मन मां इसके, हमने तो मरी ए पाई है या। रोया करती सै माँ, मैं कह्या करती इसकी दिमाग की हालत ठीक कोन्या, हालत ठीक कोन्या। काल तो भरण जहर ए खा गई रे। काल तो बेरा ना की जब कत्ती तो बाल खंडाड़ की वो कर रही थी, और बेरा ओपरी ओपरी हालत हो रही थी की तो। क्यों झूठी बात बनाओ थाम, हैं? बेटा। झूठ ना बोलते हम, साची कहां, म्हारे घर तो माणस रत्न बात बावे ही रे। ए तू डट जा ए, ना रो के दिखावा आड़े। थामने, थामने यो काम करया होगा इसके गेला। हम क्यों करां थे? हमने तो बेटी की तरियां राखी है। थारे बरग्यां की ए खागी म्हारी नै तो। हमने तो सारे डॉक्टर दिखा दिए। के दुख था इसने, बता। के कहो हो? इनने जहर खाया है? हाँ, मौसा, जहर खा लिया इसने। या सारी लीली हो रही है, जहर ना खाया, थमने मार दिया। ये चोट के निशान, ये जहर तै होए हैं। जी, वो जहर जुहर खा कर ना अपने ऊपर तो मारे अगर के। अरे, कितनी झूठ बोलोगे? किसी बात करे, मुझे तो इनकी बात में आओगे, हम तेरे परिवार के रहे अपने। परिवार? कौन सा परिवार? वो परिवार जो मेरी छोरी नै खा गया? हमने ना खाई जी। ये देख, ये चोट के निशान न्यारे दिखण लाग रे। तुमने किस ढाल तड़फा तड़फा के मारी है यार। हम क्यों तड़फावां थे जी? जब हमने मारी होती तो हम तो थमने बुलावां भी कोन्या, इन्हें नुए फूक्यावां ठा कै नै। थमने ना बुलाई, मैं इन्हें लेके आई थी। मन्ने इन तै न्यू कही थी, मखा चाचा, छोरी ने लियाओ, वे जान तो मार देंगे। हमने के बेरा था, तम म्हारे पूछण तै पहले इसकी जान ले लोगे। कितनी बार कहूँ, हम चिल्ला चिल्ला के कहण लग रहे, हमने ना मारी, ना मारी, हमने तो या मरी ए पाई है। कोई बात ना, इब हम इसका पोस्टमार्टम करवावांगे, जब बेरा पाटेगा थमने। किसी बात करे, क्यों दुर्गति हम ना कर दे, न्यू देगी दुर्गति। हाँ। जिस तरह या तड़पाई थी ना, या रोई थी। चाचा, पुलिस ने बुला, हम तड़पावांगे, हम बतावांगे तड़पना होवे के है। आ जाओ पुलिस जनाब। इज्जतदार घर आले, न्यू पुलिस ना बुलाओ। क्यों म्हारी माटी पटवाओ जी, गाम में इज्जत है। पुलिस ने ल्याया तो न्यू था अक थमने डराऊंगा। वो छोरियां बाहर ठाणा हो तने। ना जनाब, मन्ने कुछ ना करया। या अपने आप आत्महत्या करी इसने। क्यों ना करया? और झूठ बोल रहा है? इसका बाबू झूठ बोल रहा है के? सच बता दे। साहब, हमने सच्ची में कुछ कोनी करा, इन्हें बेरा कोना, हमने तो मरी ए पाई है, के गोली खाई है, के करे इन्हें। झूठ बोलेगी, इब तो डट जाओ। साहब, ये झूठ बोला है। अरे इन्ने न्यू कही थी, अपने बाप के तो 18 लाख रुपए ले आइए, ना तो तन्ने हम जान तै मार देंगे। ना, ना, ऐसा गवाही है रे तू, तू नहीं गवाह। मेरे भाई ने सिर्फ हाथ ठाया था, जहर तो उसने खुद ही खाया है। हाँ। खाया था सर। हाँ जनाब, इसका चेहरा उघाड़ के देखो। आ तो खासुड़ी हो जाएगा धणी बीर में, पर न्यू थोड़ी होगी जहर खा ले कोई। डट जाओ, जहर के निशान है क्या ये? आदमी जहर खावे तो खड्डा कर दे उसे जमीन में। तो ये विश्वास, थारे पे विश्वास करूं, जो एक दहेज के लोभी, और मैंने इस घर में छोरी ब्याही तो न्यू थी, और मेरे तै ऊंचा घर है, मेरी छोरी सुख पावेगी, पर के बेरा था अक न्यू सुख पावेगी। तुमने तीन वाले जेल के भीतर फांसी नहीं दिवाई। न, अब, तो मन्ने भी कौन रुकेगा? हाँ जी। हम जेल में के करांगे हम जाके? होगी गलती, कर दो माफ। जेल में तो जाना पड़ेगा, पर तन्ने तन्ने नहीं, ये दोनों गैल चलेंगे तेरे, ठीक सै? ले जाओ जी इन्ने, ना तो के बेरा किस किस की जिंदगी खराब करेंगे ये। आगे ना लो। रविंदर, रविंदर। बेटा, इब बोल ले या खड़ी हो। कह देख तेरा बाप आ रहा, यो रोण लाग रहा उरे बैठे। अरे के इन पे रात रात भी कोनी लिकड़ी। मैं दे दूंगा ये पैसे भी, चाहे मैं खुद ने बेच के दूंगा। बेटा, मन्ने माफ कर दिए, मन्ने तेरा सुख देखण की मारी तू कुआं में धका दी।